प्रधान जी सुनी। चार फेरा गईला पे अंगूठा लगत बा, रोज रोज डाउन सरवर वे रहत बा। बतावा एक पटेदार सही है ना? अरे चोरवा कही काम ह, कही 8 बजे खुली 10 बजे। हाँ सुना, चार फेरा गईला पे अंगूठा लगत बा, रोज रोज डाउन सरवर वे रहत बा। घामे लाइन लगावेला बथत मोर कपड़ा बाबा, गेहूं केहू के न देला भरत अपन घर बाबा। रोज सर्वर डाउन रहेला कहो दीदी। हाँ रे सही कहत है।